नाम भी ईरकत चमरा दासिन 3 साल गूटी होरमा ती ईरकत। आस ती कुछ एथरा मा एथरा गलती मंजा, सही मंजा, जे भी मंजा, ओंगोन परिवर्तन नन्ना हिके। शहीद बाबासिन अबरी कितोत कितइयोत होले ईस परिवर्तन एन्दा इतरी। नाम एकअम ख़ल्ल नू इदिन खिसिन नन्दत एन्देर ख़ेस्सन ई धान नी होलक, अगले बार दोसरा के करबू। से बेसे मनी, शहीद उकर में बढ़िया हुई रहे, तो में अच्छा हुई। से बेसे इतरी के आस ती नमा गे जे मांग रहचा, जे उम्मीद रहचा, अदन मा मंजा, नमा गे तनिकन ठोस मंजा, कमी मंजा, नेखा नेखा दिन को होरमर गे, ये भी एथरा, तो अत्तुक अच्छा लग्गा ली कि अबरी अगला उम्मीदवार नाम चुनोत कितइयोत तो शायद आ चीज पूरा मना उंगी। औंगे गे ई पद्दा ही गार्जियन चाहे पद्दा ता पब्लिक चाहे तो जे भी बा, से मन्ना ही नाते ने आग्रह ननोन कि होरमारिन एक मुश्त नन्ना और एकैया नन्ना रई अइय्या एक तरफा नन्ना, ताकि आसी नजर भी एथरो कि डुमरला से मोरले बहुमत अच्छा मिले। ताकि नेला उल्ला इन्द्रिम बआ ओंगदत कि हमिन कर रिकॉर्ड के देखनी बाबा कि कैसन हमिन हियाँ से वोट जा रहे। तब ते दान मांग नना ओंगोत अगर पद्दा ही नामे की तो अदन एथरो आसी नजर नू कि हियाँ से वोट हमके बढ़िया मिल रही है। से बेसे करना हिके और ये जैसे भी अदन कि पार्टी की या अनेको रई, अइय्या छितिर बितिर मल्ला नीकिम रिलेशन एरना रई, एंग्है रिश्ता इतना कि एंग्है मौसा सिकदस, एंग्है मामा सिकदस, एंग्है चाचा भतीजा, एंग्है भइयोस, एंग्है दोस्तस, अन्ने बेसे 13-14 गो उम्मीदवार रअनर, लेकिन हुरमी गुसन खटका ती कोई फायदा मल्ला। इदिन आ नाता रिश्तन मल्ला एरना, नाता रिश्तन अदिन मल्ला एरना कि ओन तरफा नन्ना रई और एकदम इदिन एक मुश्त नन्ना कि नमा गे अक्कुन बाबस गा बओस कि एन भी दान बओस कि तेंगोस, लेकिन नन्ना मा नन्ना नम्है पर निर्भर हिके और पद्दा ता जे भी ननोत, नामिम ननोत, ई पद्दा ती जे भी चिन्हा रई, नमा ही चिन्हा रई। और जैसे पद्दा नू हन्ने मनो, तो अदिन दम बढ़िया से नमा गे निर्णय नन्ना रई और बाबस गे छापा आखिर की 8 नंबर कट्ठर छाप और कट्ठर छापन से कट्ठड़न होरमा चुनचा। देहात दुनिया ता देहात आलर, के शहरी आलर भी कट्ठड़न बढ़िया चिन्हा। तो कट्ठड़ ऐसा चीज हिके कि नेका गे हूँ अदन मा गड़बड़ना चाहिए। हल हिसाब की और अभी छापन मा वोट होत और अदिन 13 तारीख को बुधवार पड़ा रआ ले उल्ला। अक्कुन खोया गे गुट्ठी मल्ला हेलरका और अदिन ई मा सोचना रई काम है तो आए के मारबो अन्ने मला सोचना, छोटे उल्ला रई से टाइम खतम मनो कालो, होले बेकार मनो कालो। अदिन पहले अदिन नन्ना रई, उन्दुली कामी मा ननो तो कोई बात मला। ठीक रई मला? अन्नेम सोचना की चलरना रई, गार्जियन को भइयोरिन एड़पा तगिना चेड़ा चेड़ा ओन्दरताना, गुचा गुचा बाकी डुरियाना अन्ने मला, अक्कुन बाचकन दे भी आत नन्ना रई कि ओन्दा जल्दी भी कला के असन लई मुन्ना का कला और हुरमत के आगे ला की जल्दी खतम मना कला दम बात अच्छा रई कि ई मला कि टाइम मा कर लेंगे, उधर से लेंगे। ठीक रई मला? हाँ, तो इदिन दिन में इतने बोल के और हमारी और हूँ जय धर्मेस और गलती नंजकन दिन क्षमा। मनोज बाबू तंग्है तरती जे विचार चिअना चिच्चा, ज्यादा समय हूँ मा होओत, अक्कुन नम्है पद्दा ता ओन्टा मेन आलस हिकदस, ई पद्दा ता बैगस, और पहले ता कांग्रेस ही बहुत दिग्गज नेता हिकदस, इदोला नमन बचपन ती इन्ना उल्ला कांग्रेस अगुवाई नंजस और कांग्रेस ही नम्है अगुवाई नंजस कि नमन बहुत सा जगह एदस बुद्धि। आज तनी सन अपन विचारन अगनू राव दू शब्द बोलो। और ठीक अच्छा ही है, ये ऐसे बरचर केरा ना हम सबके, बहुत वाला, एन सोचा लिखन कि नम्है हनी कुछ पता नहीं मला लग्गा लगी, हमेशा दूसरे संगे मिलते रहा लिखन कि इधर बात बनो।